ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। विदेशी डेबिट कार्ड ले पइसा के अवैध निकासी के मामला म ईडी ह देश भर म चलाइस तलाशी अभियान। धमतरी अउ बस्तर म करीब 6.5 करोड़ रुपया के संदिग्ध लेन-देन के चलिस पता। निजी स्कूल मन म मनमाना फीस वसूली ऊपर लगही लगाम। मान्यता वाले निजी स्कूल मन म अब सिर्फ एनसीईआरटी के पुस्तक ले होही पढ़ई। अउ प्रधानमंत्री काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी के मन की बात कार्यक्रम म देश दुनिया के लोगन संग अपन विचार करही साझा। अब समाचार विस्तार ले। प्रवर्तन निदेशालय यानी ईडी ह विदेशी डेबिट कार्ड ले पइसा के अवैध निकासी ले जुड़े फेमा मामला म छत्तीसगढ़ समेत देश भर म तलाशी अभियान चलाइस। एमा धमतरी अउ बस्तर क्षेत्र म पाछू कुछेक दिन म करे गए छापामार कार्रवाई म संदिग्ध नकदी निकासी के खुलासा होए हे। ए दूनों जगह म पाछू कुछेक बछर ले लगभग 6.5 करोड़ रुपया निकाले गे हे। जांच म पाए गे हे कि खास माओवाद प्रभावित बस्तर म आने-आने विदेशी डेबिट कार्ड ले अब्बड़ अकन पइसा के लेन-देन होए हे। देश भर म करे गए जांच म पता चले हे कि ए कार्ड मन ले करीब 95 करोड़ रुपया भारत लाए गिस अउ आने-आने राज्य के एटीएम ले घेरी-बेरी नकदी घलो निकाले गिस, जेखर उपयोग the Timothy initiative नामक संगठन के काम बुता म करे गिस, जउन ह विदेशी अंशदान विनियमन अधिनियम म पंजीकृत नइ हवय। तलाशी के दौरान देश के आने-आने राज्य ले 25 विदेशी डेबिट कार्ड अउ 40 लाख रुपया नकदी समेत आने साक्ष्य जब्ती करे गे हे। ईडी ह ए मामला के जांच करत हे। प्रदेश म अवइया मई-जून महीना म होने वाला नगर पालिका अउ त्रिस्तरीय पंचायत के आम अउ उपचुनाव के तियारी के बारे म काली नया रायपुर के एक बड़का बइठका करे गिस। एखर अध्यक्षता राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह करिन। बइठका म आदर्श आचार संहिता के पालन बर जरूरी निर्देश जारी करे के संगे संग वोटिंग के दिन सामान्य अवकाश घोषित करे के काम ल पक्का करे के निर्देश दे गिस। आप मन ल बता दन कि प्रदेश म आने-आने नगर पालिका के कुल 83 पद, जेमा अध्यक्ष के छह अउ पार्षद के 77 पद हवय, एमन बर चुनई होना हे। एकर संग त्रिस्तरीय पंचायत के कुल 1202 पद, जेमा जनपद पंचायत सदस्य के 10, सरपंच के 82 अउ पंच के 1110 पद शामिल हे। एमन बर घलो आम अउ उपचुनाव होना हे। ए बारे म मतदाता सूची के आखिरी प्रकाशन अवइया 5 मई के होही, जेखर बाद राज्य निर्वाचन आयोग कोति ले चुनई कार्यक्रम जारी करे जाही। राज्य के मुख्य सचिव विकासशील ह किहिन हे कि निजी स्कूल मन के औने-पौने फीस वसूली ऊपर लगाम लगाए जाही अउ एमन म फीस विनियमन समिति ल तुरते काम म लगाए जाही। मुख्य सचिव ह ए घलो बताइन कि स्कूल शिक्षा विभाग के अधिकारी मन ल साफ-साफ निर्देश दे गे हे कि सीबीएसई बोर्ड ले मान्यता प्राप्त निजी विद्यालय मन म अब सिर्फ एनसीईआरटी के पुस्तक ले पढ़ाई कराए जाही। पालक अउ विद्यार्थी मन ऊपर कोनो निजी प्रकाशक के महंगा किताब अउ वर्कबुक बिसाए ऊपर दबाव डालने वाले निजी स्कूल मन के खिलाफ अब स्कूल शिक्षा विभाग ह कड़ा कार्रवाई करही। पश्चिम एशिया म अभी के स्थिति ल देखत हुए राज्य सरकार ह भारत सरकार के पेट्रोलियम और प्राकृतिक गैस मंत्रालय के सरलग संपर्क म हवय, जेखर ले प्रदेश म पेट्रोल डीजल के निर्बाध आपूर्ति पक्का हो सकय। खाद्य विभाग ह राज्य म एलपीजी, पेट्रोल अउ डीजल के पर्याप्त भंडार बताते हुए लोगन ले कोनो भी प्रकार के अफवाह ऊपर ध्यान नइ दे के अपील करे हे। राज्य हज कमेटी कोति ले आज रईपुर म राखे गए कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह हज यात्री मन ल फर्स्ट एड किट दे के ओमन के सुग्घर अउ सुरक्षित यात्रा के मंगल कामना करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि ए बछर प्रदेश ले कुल 815 हज यात्री ए यात्रा म जावत हे। भारत के रजिस्ट्रार जनरल और जनगणना आयुक्त कार्यालय ह बतइस हे कि जनगणना 2027 बर राष्ट्रीय टोल फ्री हेल्पलाइन नंबर 1855 सब्बो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन म चालू हो गे हे। ए हेल्पलाइन नंबर ले क्षेत्रीय भाखा के संगे संग अंग्रेजी म मकान सूचीकरण अउ आवास जनगणना ले जुड़े मार्गदर्शन दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली इतवार के बिहनिया 11 बजे आकाशवाणी के मन की बात कार्यक्रम म देश दुनिया के लोगन संग अपन विचार साझा करही। एह मासिक रेडियो कार्यक्रम के 133वां कड़ी होही। कार्यक्रम के प्रसारण आकाशवाणी अउ दूरदर्शन के जम्मो नेटवर्क म करे जाही। एकर सीधा प्रसारण एआईआर न्यूज, डीडी न्यूज, प्रधानमंत्री कार्यालय अउ सूचना तथा प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म घलो होही। आकाशवाणी कोति ले क्षेत्रीय भाखा मन म एकर प्रसारण करे जाही। आज विश्व मलेरिया दिवस हवय। ए मौका म प्रदेश के आने-आने जिला मन म जन जागरूकता कार्यक्रम आयोजित करे गिस। इही कड़ी म गौरेला पेंड्रा मरवाही जिला के गौरेला सामुदायिक स्वास्थ्य केंद्र ले जागरूकता रैली निकाले गिस। एमा मलेरिया ले बचाव बर मच्छरदानी बउरे, साफ सफाई रखे अउ बेरा-बेरा म जांच कराए के संदेश दे गिस। आकाशवाणी के 90 बछर पूरा होए के उपलक्ष्य म एक नवा सिग्नेचर ट्यून बनाए के प्रतियोगिता शुरू करे गे हे। एखर उद्देश्य आकाशवाणी के खास-खास कार्यक्रम बर अइसना संगीत तैयार करना हे, जउन विषय वस्तु ले मेल खावय अउ सुनइया मन ल आकर्षित घलो करे। सब्बो धुन सिरिफ वाद्य संगीत ऊपर आधारित होना चाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले आज रईपुर म जापान ले आए प्रतिनिधिमंडल ह भेंट करिन। ए मौका म श्री साय ह प्रतिनिधिमंडल के संग राज्य म निवेश के संभावना, औद्योगिक विकास अउ तकनीकी सहयोग के आने-आने विषय ऊपर गोठबात करिन। रायगढ़ पुलिस ह करीबन 37 लाख रुपया के साइबर ठगी मामला म राजस्थान के भीलवाड़ा ले एक माईलोगिन समेत पांच झन आरोपी ल पकड़े हे। एमन ल ट्रांजिट रिमांड म रायगढ़ लाए गे हे। आप मन ल बता दन कि पाछू फरवरी महीना म ए आरोपी मन ह खुद ल सीबीआई अधिकारी बता के बिजली विभाग के एक सेवानिवृत्त अधिकारी ल डिजिटल अरेस्ट कर ले रिहिस अउ ओखर ले करीब 37 लाख रुपया ठग ले रिहिन। रायगढ़ के एसएसपी शशि मोहन सिंह ह बताइन कि ए गिरोह अब्बड़ व्यवस्थित अउ सातिर तरीका ले काम करत रिहिस अउ आम लोगन ल कानून, मनी लॉन्ड्रिंग अउ गिरफ्तारी के भय देखा के ठगी करत रिहिस। इही बीच नवागढ़ पुलिस ह घलो साइबर ठगी करइया एक ठन आने गिरोह के पर्दाफाश करिस हे। करीब 20 लाख रुपया के ठगी के मामला म एचडीएफसी बैंक के एक कर्मचारी समेत चार झन आरोपी ल गिरफ्तार करे गे हे। एमन ऊपर आरोप हे कि एमन फर्जी दस्तावेज ले म्यूल अकाउंट खोलवाए रिहिन। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश कोति ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ के सब्बो आकाशवाणी केंद्र एके संग रिले करही। ए दारी के अंक म आप मन धमतरी जिला के गतिविधि के बारे म सुनिहा। अउ अब सुनथन मौसम के हाल। मौसम विभाग ह प्रदेश म एक दू जगह म काली गरज चमक के संग हवा गर्रा चले अउ गाज गिरे के चेतावनी दे हे। उहें, मध्य छत्तीसगढ़ म लू चले के स्थिति बने रही। दूसर कोति, ऊपरी हवा के एक चक्रवात पूर्वी उत्तर प्रदेश अउ ओखर लकठा के क्षेत्र म बने हे। बंगाल के खाड़ी ले नमी वाला हवा घलो आवत हे। एखरे असर ले प्रदेश म काली एक दू जगह म हल्का बरसा अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। बरसा के क्षेत्र मुख्यतः बस्तर संभाग रही। भारतीय सेना म अग्निवीर भर्ती के लिखित परीक्षा के तैयारी करत अभ्यर्थी मन बर रईपुर जिला म मुफ्त प्रशिक्षण के व्यवस्था करे गे हे। ए प्रशिक्षण जिला रोजगार और स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र कोति ले प्रदान करे जाही। 4 मई ले शुरू होके 4 जून तक यानी एक महीना चलने वाला ए प्रशिक्षण बर इच्छुक अभ्यर्थी मन रोजगार विभाग के आधिकारिक वेबसाइट ऊपर 30 अप्रैल तक अपन पंजीयन करवा सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। विदेशी डेबिट कार्ड ले पइसा के अवैध निकासी मामला म ईडी ह देश भर म चलाइस तलाशी अभियान। धमतरी अउ बस्तर म करीब 6.5 करोड़ रुपया के संदिग्ध लेनदेन के चलिस पता। निजी स्कूल मन म मनमाना फीस वसूली ऊपर लगही लगाम। मान्यता वाले निजी स्कूल मन म अब सिर्फ एनसीईआरटी के पुस्तक ले होही पढ़ई। अउ प्रधानमंत्री काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी के मन की बात कार्यक्रम म देश दुनिया के लोगन संग अपन विचार करही साझा। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।